ककरोला, सुण्या होगा, ना सुण्या हो तो नेट पे सर्च कर लियो। तीन जगराते हो लिए मेरे, चौथा ही बाण नहीं हो रहा था, फोन आया था, बोल्या, "भाई, तेरा जागरण बुक करांगे, 15 तीन टेम कोनी, फेर कराए।" मैं ठीक सै, कर दिया बहन जी। ककरोला गांव की एक असली घटना मैं आपको बता रहा हूं। जो लोग ये कहते हैं कि कुछ फर्क नहीं पड़ता, कितना थूक बिलो ले, उनके लिए है ये भजन। गौर से सुनो, क्यूकर फर्क पड़े है। एक लड़की का फोन मेरे पास आया ककरोला से, न्यू बोली, "भाई, तू रामधन बोलो?" मखा, "बेबे, बोलूं सूं।" न्यू बोली, "भाई, मैं अपनी बात बताना चाहती हूँ तेरे को।" मखा, "बोल बेबे।" न्यू बोली, "भाई, मन्ने तेरा नाम कद्दे नहीं सुण्या था, ना तेरे भजन सुणे थे। एक दिन एलसीडी में मैं भजन सुणूं थी अर तेरा भजन आगा आ गया, मन्ने रिमोट गेल बटन दाब दिया, वो तेरा चाल पड़्या। मन्ने सुण्या, हे छोटा छोरा, देख के बढ़िया बात बतावै, मन्ने तेरी बात सुथरी लागी भाई। एक और आ गया तेरा, और सुण्या, फिर तो भाई मन्ने इसा बहम हो गया रामधन, रात ने 3-3 बजे ताईं तेरे भजन सुणे गई। फिर भाई मेरे जीवन में एक ऐसा मोड़ आया कि तेरे भजनों से मेरा जीवन बदल गया।" मखा, इसा के होया? न्यू बोली, "भाई, वा घटना बताना चाहूँ।" मखा, "बता दे बेबे।" न्यू बोली, "रामधन रे, इस घटना पे कोई ऐसा भजन लिखना, समाज में बहुत सारी बेबे, बहुत सारी बेटियां ऐसी होंगी जिनका दिमाग खराब हो रहा। मन माना मेरी इस बात तै उनका दिमाग ठीक हो जा।" अर यही असली जगराता, गौर से सुनिए, उननै बताणा शुरू करया। न्यू बोली, "रामधन भाई, हम तीन बाहण हैं, म्हारे एक भाई है माँ जाया, अर म्हारे माँ बाबू मर रहे हैं, हम सारे ब्याहे थ्याए हैं, भाई भी ब्याह राख्या, हम भी ब्याह थ्या राखी। भाई, हमारा बंटवारा होण लाग्या घर धरती का, मेरी दोनों बाहणां नै अपणे नाम की जमीन मेरे भाई के नाम कर दी।" न्यू बोली, "भाई रे, तू इतना भला भाई राम नै दे राख्या, हमने के करणा सै भाई? तू भात पीले छुछक टेम पे देवै ऐसा, तू अपणा धरती राख ले, कोई बात नहीं।" भाई, मैं बहका दी एक पड़ोसण नै, अक आए, या धरती भाई के नाम ना करिए, ना तो तन्नै यो बला आवैगा नहीं, टूट के बैठ जागी, कोई फायदा नहीं सै। बोल्या, "भाई, मैं चढ़ गई सिखाइया में, अर मन्ने उसकी सीख मान ली, अर मन्ने मेरे नाम की जमीन मेरे नाम करवा ली। अक भाई, मैं नहीं देती तन्ने, मेरे भाई ने मेरे नाम कर दी।" इब समय बीतता चला गया। भाई, मेरे भाई ने बहुत फोन करे, "बेबे, कोई बात नहीं, धरती तो तन्ने ले ली, पर तू आ तो जाया कर, बार त्योहार ने तो आ जाया कर। बेबे, कोई बात नहीं, घर धरती आली तो चलती रह सै, पर तू आ जाया कर।" बोल्या, "भाई, मेरा घमंड इतना बड़ा, मेरे दोनों बेटे सरकारी नौकरी, मेरा पति नौकरी पे, मैं राम ने राम नहीं समझूं, मन्ने कदे उसको भाव नहीं दिया, तू जान है, तू मन्ने के देगा, मेरे तो राम ने पहले मौज कर राखी, मेरा पूरा घमंड।" एक दिन, जिस दिन तेरे भजन सुणे, एक बाहण भाई का भजन मेरा आगा आ गया, मन्ने वो भजन सुण्या, मेरे पे पूरा नहीं सुण्या गया रामधन भाई, मन्ने बीच में भजन बंद कर दिया। मेरी आंखों से अश्रु धारा बह निकली, मैं रोण लागी। पहले तो मैं फूट कर रोई, फिर मन्ने अपणे भाइयां धोरै फोन करया, अक बेटा जल्दी आ, मेरे बेट्यां धोरै फोन करया, मेरे बेटे जल्दी आए। माँ, बता के बात? न्यू बोली, "भाई, फटाफट गाड़ी काढ़ो और मन्ने बैंक में ले चालो।" न्यू बोले, "माँ, बैंक में के काम सै?" न्यू बोली, "ओड़े बताऊंगी।" बोल्या, बैंक में मेरे बेटे मन्ने लेके गए, जो जमीन मेरे बाटा आई थी, मन्ने वा बेच दी थी, उसके 16 लाख रुपये बणे थे रामधन भाई, अर वे 16 लाख रुपये की मन्ने एफडी बणवा दी थी। मन्ने वा एफडी तुड़वाई अर वे 16 लाख रुपये लिए, दोनों बेट्यां गेल लिए, अपणे भाई के घरां पीर में पहुंच गई। जांदे मेरे भाई ने जब देख्या मैं आई, एकदम से राजी हो गया, "हे, यो बादल कित तै उठ्या है, मेरी बेबे इतने साल में कड़े तै आई?" गाफी भर के अर मैं गल मिलण लाग्या, मेरी आंख्यां में का पाणी परल परल पड़े। रामधन भाई, मन्ने बैग में तै काढ़ के 16 लाख रुपये, उनका ब्याज भाई की टेबल पर रख दिया, मेज पर रख दिया। भाई न्यू बोल्या, "एक कड़ा डाका मारया, कित तै ल्याई?" न्यू बोल्या, "भाई," मैंने कहा कि भाई, ये कोई डाका नहीं मारया, या वाए जमीन जो मन्ने मेरे नाम कराई थी, मन्ने वा बेच दी थी, उसके रुपये हैं। भाई, बड़का ना बंद करो, ये ध्यान डगा रहे। वह रुपये हैं बीरा, ये पैसे मेरे नहीं है, ये पैसे तेरे हैं। मेरे तो भूल का थप्पड़ लाग रहा था। भला उस भजनी भाई का जिसका भजन सुन के मेरा दिमाग पलट गया। भाई, ये बात सच्चाई है कि धरती के ऊपर प्रेम से ऊपर कोई भी चीज नहीं है। रुपया पीसा हाथ का मैल बताया स्याणे बड़े बुजुर्गां ने। न्यू बोली, "रे, मैं तो रुपया के चक्कर में, धरती के चक्कर में तेरे ते टूट के बैठ गई थी, पर मेरी आज समझ में आगी भाई। भाई, मैं माफी मांगण आया हूं, माफी मांगण आई हूं, हो सके तो मन्ने माफ कर देना।" रो रही है और हाथ जोड़ के अपने भाई को क्या कहती है, लीजिए सुनिए एक देसी रंग हरियाणे का। और बात है सच्चाई ककरोला गांव की, दिल्ली की घटना आपके बीच में रख रहा हूं। ध्यान तै सुनियो ए बेबे, बीच में जो वार्ता होगी उसने और भी गौर तै सुनियो। 1-1 करोड़ के बोल हैं, ढूंढते रह जाओगे इन बोलों को। रोज रोज ऐसे जागरण, ऐसे मंच सजते नहीं हैं। अगली साल ताईं के बेरा कुण जीवेगा, कुण मरेगा। मेरी खुद की सोच कहती है, आदमी 10 बुराई लेके जागरण में आवे है, और दुनिया के तमाम डॉक्टर न्यू कहें, रात को जागने से शरीर में बीमारी होती है। रात बनाई है सोण खातर, एक रात जागना ही पड़ गया तो 10 बुराई लेके आए, सवेरे जाओ, कम से कम दो बुराई तो छोड़ जो। जे 10 की 10 बुराई सवेरे गेल लेगे, फिर आड़े क्यों रात काली करो, जाके सो जाओ। मैया की महिमा अपार थी, अपार है, अपार रहेगी। चाहे सारी रात माता की महिमा का गुणगान कर ल्यो, इसको कोई पूर्ण करने वाला नहीं है धरती के ऊपर। इसकी माया का पार किसी ने नहीं पाया, इसलिए अपनी बुराइयों पर फोकस कर ल्यो और समाज की संस्कारी और संस्कृति की बातें सुण्या करो, जिससे समाज में जागृति आए। 1-1 करोड़ के बोलां छोरी रो पड़ी और अपने माँ जाए भाई को क्या कहती, सुन। नू बोली रे बीरा, आई सूं कई साल में, मने माफी दे माँ जाए। रे बीरा, आई सूं कई साल में, मने माफी दे माँ जाए। रे बीरा, आई सूं कई साल में, मने माफी दे माँ जाए। सुनियो लोगो, नंबर 1 पे वा लड़की नू बोली, बीरा रे, जब आपां छोटे छोटे थे, अपणी माँ तो बचपन में मर गई थी, हम सब तै बड़ी, तू सब तै छोटा, बाबू नू कह्या करदा रे, मैं बीमार रहूं हूँ, अर तू सब तै छोटा है, अगर तेरे कोई बात याद रह जावे जवानी में तो या बात याद राखिए बेटे, बड़ा होके कदे भी अपनी बाहणां का अपमान ना करिए। अर हमने भी बाबू नू कह्या करदा, ए लाडो बेटी, यो छोटा भाई थारा बेटे के समान है, इसके साथ कभी दगा धोखा ना करियो। अर मैं तो बीमार रहूं सूं, के बेरा कद मर जाऊंगा, तमने पालना सै यो। भाई रे, तू तो अपनी जगह सौ का सौ रहा, तने फर्क नहीं आण दिया। रे मैं कुलच्छणी रे, मेरी नीत में खोट आया, अर मन्ने रुपये बंडवाए रे धरती के रे। अरे मेरे लोगां की सीख पराई लागी रे, मन्ने नाश करया। छोरी रो के नंबर 1 पे क्या कहती, क्या लिखा है? देखे माँ बापू ने लाड लड़ा हम। तेरे माँ बापू ने लाड लड़ा हम। पाले बाण भाई रे, समझाया करता बापू, ना करियो कदे लड़ाई रे। तन के ऊपर राड़ छड़ी जब लागी भूख पराई रे। आणा जाणा छूट गया, म्हारी होगी लोग हंसाई रे। आणा जाणा छूट गया, म्हारी होगी लोग हंसाई रे। रे मने फंस के धन के जाल में, धरती के दाम गिणवाए। बीरा, आई सूं कई साल में, मने माफी दे माँ जाए। और सुनियो भाई, इब सुनियो मेरी लाडली बाणो, नू बोली भाई, एक दिन किसे पड़ोसन का भाई मर गया। सुणन की बात है, नूना नूना ना देखो। एक दिन किसे पड़ोसन का भाई मर गया, अर जब मैं उसके धोरे गई अर मन्ने वा जब रोंदी देखी, मेरा एक हाथ कालजा खड़ा हो गया। के भगवान, मैं भी भाई तै रूसी बैठी हूँ। देखिए भाई बिना क्यूकर तड़पै, ज्यूकर जल बिना मछली तड़प्या करै। मेरे मन में एकदम से पश्चाताप शुरू हो गया, मेरी आत्मा रोण लागी कि तेरा भाई तो जीवै जागै है, जाके माफी मांग ले। अर जे तड़कै तेरा भाई मर गया, तू भी न्यूए रोवेगी और उस लाश के ऊपर पड़ पड़ के माफी मांगेगी, मगर वा लाश जवाब नहीं देगी। न्यू बोली, भाई रे, इस घटना ने मेरे जीवन को बदल दिया अर मन्नै मन में प्रण कर लिया के ज्यूकर यो भजनी भाई कह रहा था ना टेलीविजन में, भाइयां जैसी चीज नहीं है। सुणियो ए लाडो, ए बेबे जितनी बैठी आड़ै, देखे, जिसकै भाई कोन्या वा न्यू कहेगी। दादा देवी दत्त की एक रचना है, सुणने की बात है, के मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै, के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। उसकी दूसरी कली लिखी दादा नै, गौर करियो। के बिन भाइयां की बाहणां की रह्या कोई ओट सगाई कोन्या, दांदिये की सास ससुर के मान बढ़ाई कोन्या। अर देखे अगड़ पड़ोसण कट्ठी हो ज्या टलै लुगाई कोन्या, अर दान दिया तो के हो गया, इस बहू के भाई कोन्या। पैना बोल चीर देगा तन्नै, तेज दुधारा हो सै, के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। एक सच्ची औरत को इतना प्यारा अपना पति भी नहीं लागता, इतना प्यारा अपना बेटा भी नहीं लागता, जितना प्यारा भाई लागे सै। क्यां तै? देखो बेबे, पति मर जाएगा और ब्याह कर लेगी, देश हांडै सै। बेटा और जाम लेगी, मन्नै न्यू बताओ भाई कित्ता होगा। वो जमाना जा लिया जब कृष्ण भगवान धर्म का भाई बन के हरनंदी के पाटड़ै चढ़्या था। आजकल किसे कृष्ण सैं, आजकल तो ऊपर तो भाई बण रहे हैं, तलै तलै खड्डे खोदै सैं। आज जमाना नहीं रहा। भाई जिसकै है, वैल्यू नै समझ लो मेरी लाडलियो, भाग आली हो, भगवान नै भाई दिया। जिसकै कोन्या वा न्यू रोवै सै, ए चाहे छक्के दारू पींदा हो, छक्के कबाड़े करदा हो, एक भाई तो राम नै मेरे भी देणा चाहिए था। क्यां तै? ए माँ बाप के सदा बैठे रहेंगे, ये तो मर जाएंगे। मैं भी न्यू कहण जोगी हो जाए, बाबडोली में म्हारा भी घर है, चाहे भाई भाभी बुलाओ ना, फिर भी किसे का कान मुंह कान, ब्याह शादी में किते गाम में छोरी आ रही होगी, गाल में लिकड़ेगी, न्यू देखदी जागी, म्हारा घर सै यो। इसलिए न्यारी रीस हो है भाई पीर की। ए लाडली बाहणो, असली जगराता यो ए सै, अपणे भाइयां की इज्जत करियो, अपणे भाइयां नै टूट के ना बैठियो, अपणे भाइयां की इज्जत का दाग ना लागण दियो। अरे भाइयो सुण ल्यो तम भी, मैं भी किसे का भाई हूँ। अपणी बाहण तै टूट के ना बैठो। जो मर्द, जो माणस, जो मनुष्य, जो नर, जो आदमी अपणी बाहण कानी, अपणी बेटी कानी, अपणी माँ कानी, अपणी बुआ कानी, अपणी पत्नी कानी, अपणी दादी काकी नहीं, वो किसका होगा? वो किसे का नहीं होगा। इसका मतलब ये है, वो माता के दरबार में ढोंग करने के लिए आता है। वो पाखंडी है, वो बकवास करता है बिना बात की। बेबे तै बोलदा कोनी, बुआ नै बुला के राजी नहीं, माँ के दर्शन भी नहीं करदा। 6 महीनों के घरआली कै जूत मार के घरां बैठा राखी है अर टाल बजावै सै देवी के मंदिर में। फट! थू है ऐसे लोगों पर, डूब के मर जाओ। जो अपनी पत्नी की, बाहण बेटी की इज्जत नहीं जानते, कोई अधिकार नहीं माँ के दरबार में आने का। मुझे पता है, मुझे पता है मैं कड़वा बोल रहा हूं, लेकिन ये मेरी आत्मा की आवाज है। I am not a singer, मैं कोई कलाकार नहीं, कोई भजनी नहीं हूं, मुझे गाना नहीं आता, लेकिन मैं प्रचार करने आया हूं, मैं अपने समाज को जागृत करने आया हूं। मुझे पता है मैं कड़वा बोल रहा हूं, लेकिन इस कड़वाहट के बीच आपकी जिंदगी की खूबसूरती छुपी हुई है। ध्यान तै सुणोगे तो असली जगराता यो ए है। भतेरे हैं, नरे चून चून खाणगे, नरे खाट तोड़णगे, 1 मिनट में कह देंगे, के गावै सै देवी, के कोनी गांदा। या ए है देवी। रे देवी न्यू तो कहंदी होगी, बाहण बेटी की इज्जत करो। देवी न्यू तो कहंदी होगी, माँ बाप की सेवा करो। देवी न्यू तो कहंदी होगी, करेक्टर का ध्यान रखो। देवी न्यू तो कहंदी होगी, भाईचारा बणाओ। अगर देवी न्यू कह, सारे सौदन छोड़ो, बस मेरे मेरे गीत गाओ, नहीं कहती। आजकल के कलाकारां के माथे में घी फूट रही है। अच्छी बातें समाज को बतानी चाहिए। के बेरा किसका दिमाग सेट हो जाए। नंबर 2 पे 1 1 करोड़ के बोल, वा छोरी कहण लागी अपणे भाई तै, के लिख्या? तन्ने कई बै दिया बुलावा रे, धीरे धीरे होण लग्या मेरे भीतर में पछतावा रे। ना धरती गई गैल किसे के, यो सारा झूठा दावा रे। ना धरती गई गैल किसे के, सारा झूठा दावा रे। रे मेरी जळगी आत्मा मलाल में न्यू नैणां आंसू आए। बेरा आई सूं कई साल में, मन्ने माफी दे आ जाए रे। बेरा आई सूं कई साल में, मन्ने माफी दे आ जाए। देखिए, रुपया सब किमे ना होता भाई, पैसा सब कुछ नहीं होता। क्यूकर? देखो भाई, एक बेरोजगार आदमी हूं मैं, सिर्फ गीत गाणा, जिसे बांगे बोले गाऊं, ये गाऊं हूं, माता के गा दिए, बाबा के गा दिए, जागृति के भजन गा दिए। पैसा अपणे आप आण लग रहा। मैं कुछ आई नन्नी को मन्ने 100-100 रुपये दे दो, बताओ किस तक कही मन्ने की, अपणे आप न्यू कहे हैं भगवान के समय से पहले और भाग्य से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता। तम भी सुण ल्यो बेबे, जितनी मेरी लाडली बेबे आड़े बैठी, तम भी सुण ल्यो भाई। जो भाग में राम ने लिख दिया, वो कित्ते नहीं जागा, वो अपने आप मिल जाएगा। दुनिया हाथ में तो खोस सके सै, भाग में तो ना खोस सकती। तम किसे की जड़ काट के, किसे का गला दाब के, किसे की आत्मा दुखा के, किसे का हक मार के आज रुपया के कोठे ठोक ल्यो भाई, जिंदा बसदा रहा, मेरे पर जवाब ले लियो, कागज पेन काढ ल्यो, साइन मैं कर दूंगा, वो आदमी 5 साल नहीं पकड़ेगा। चाहे वह बाण हो, चाहे वो भाई हो, एक दूसरे दगा करके देख ल्यो, बेरा पड़ जाएगा कि दगा किसे का सगा नहीं किया, नहीं तो कर देखो। और जी जिसने भी दगा करया, जाके उनका घर देखो, सारी करी हो या गाँव है। ले बेबे, भाइयां की वैल्यू ने समझो भाइयो, बाणां की इज्जत करो भाई, ना तो जगराता फेल हो जाएगा। असली जागरण यो ही है। रपिये जळ जाओ, किसे के रपिये डूब जाओ, कोई रपिये मार ल्यो, रपिये दोबारा कमा लेगा, पर किसे का भाई मर गया ना बेबे, चाहे रुपया के कैंटर तार दियो अगले के घर। धरती पे कोई ऐसा सौदागर नहीं है जो सानू कहंदा हो, कोई बात नहीं भाई मेरे पे खरीद ले, मोल भी ना मिलती। या चीज तो ऐसी अनमोल है। भाइयां की वैल्यू को समझिए, आप बहनों की वैल्यू को समझिए। समाज को जोड़ना है हमने, समाज को तोड़ना नहीं है। This is not जागरण, ये जागृति है। नंबर 3 पे क्या लिख दिया? देखे जिन बाणां के भाई कोन्या, हे जिन बाणां के भाई कोन्या, के धन तै पूरे पाटे सै, डंग डंग चाना पड़े बीर की, मुश्किल तै दिल डाटे सै। धन के बदले भाई मिल जा, सब सौदागर नाटे सै। भाई लायक भाण सुलखणी, हंस हंस जिंदगी काटे सै। भाई लायक भाण सुलखणी, हंस हंस जिंदगी काटे सै। रे जित काला हो जा काल में, उड़े रिश्ते ना पुग पाए। बेरा आई सूं कई साल में, मन्ने माफी दे आ जाए। साथ, क्या बात है। देखे सारे भाई भाणां तै, फेर सारे भाई भाणां तै, मेरा हाथ जोड़ के कहना सै, छोटी मोटी गलती करके ना आपस में ठहणा सै। बहना हो सै शान बीर की, यो बीर भाण का गहना सै। समझावे कगसरिया रामधन, नहीं भूल में रहना सै। समझावे कगसरिया रामधन, नहीं भूल में रहना सै। रे मैं तो राजी सूं हर हाल में, जब तै ओम गुरु जी ध्याए। बीरा आई सूं कई साल में, मन्नै माफी दे मां जाए। रे बीरा आई सूं कई साल में, मन्नै माफी दे मां जाए। बोल साचे दरबार की। क्यों पेटा सा भरया हो तो चाचे ताऊ तम भी बजा दे, मेरा हौसला बढ़ जा, मैं थारा ही बालक सूं।